2,90,000 crore फॉर 25-26 फिस्काल जो हूँ लोन हूँ 58,000 कोटी लोन हूँ ओडिशार मुंड पिछा 30,000 टଙ୍କା अर्थनीति को दुर्बल कर दे लोन ऋण 22,000 न 27,000 टଙ୍କା ऋण मुंड पिछा लोन 2025 रे लोन हूँ ऋण हूँ 1,35,000 जो 1,35,000 कोटी बाय मार्च 2026 सुधा ऋण यदि बजेटिंग बोरोइंग होची माने ऋण आछि 58,000 कोटी टंका फाइनेंशियल 25-26 रे आछि ऋण आगे बोधे 1 लाख कोटी टंका थिला ये जो नवीन पटनायक पांड्यान के समय रे स्टेट मैनेजेस ग्रोइंग डेप्ट व्हाइल ग्रोइंग माने बढ़ुची ऋण डेप्ट व्हाइल फोकसिंग ऑन द कैपिटल एक्सपेंडिचर फोकस करछि कैपिटल केमती बढ़िबो खर्च कैपिटल पूंजीटा केमती एक्सपेंडिचर खर्च बढ़िबो फॉर डेवलपमेंट अंडर की लोन डेप्ट फिगर 25-26 टोटल डेप्ट होछि 1,34,913 टंका 25-26 रे बजेट 26 फिस्कल ईयर आउ बजेट बोरोइंग केते धार आनी 58,000 कोटी आनी 2025-26 रे प्लान फ्रॉम बोरोइंग एंड अदर रिसिप्ट बोरोइंग रु पाई 58,000 कोटी टंका पर कैपिटल डेप्ट मुंड पिछा होची 26,978 अक्टोबर 2025 सुधा बजेट साइज होची 2,90,000 कोटी 2 लाख कोटी 3 लाख कोटी छुईलानी रिच माने टच कलानी फाइनेंशियल ईयर 25-26 रे विथ कैपिटल एक्सपेंडिचर माने कैपिटल खर्च इंक्रीजिंग डेप्ट बाय क्रिएटिंग न्यू रेवेन्यू स्ट्रीम्स अवॉइडिंग सर्टन बोरोइंग्स स्टेट मैनेज करछि इंक्रीजिंग डेप्ट केंति बढ़ेबो ऋण को फोकस ऑन कैपिटल एक्सपेंडिचर कैपिटल खर्च होची 65,000 कोटी टंका फॉर इंफ्रास्ट्रक्चर पई एग्रीकल्चर पई सोशल प्रोग्राम्स पई कोन खर्च होची रसो ओडिशा आल्सो रिसीव करूची सेंट्रल सपोर्ट 10,590 कोटी फॉर रेलवे डेवलपमेंट पई रेलवे तो भांगी के तैयारी करा होची जो सब थिला रेडी थिला रेलवे डेवलप होनी ए घर द्वारा कोटी कोटी टंका इंफ्रास्ट्रक्चर डेवलप होची रेलवे कौन सिग्नालिंग दरकार रेलवेटा भल हवा दरकार तार सीट तार अकोमोडेशन टॉयलेट सेगुराक डेवलप होनी सैलरी 3.5 लाख लोक मुंड पिछा तेणु एत टंका दरमा दे एत टंका नवाटा दैट इज माने एटा कम हो दरकार 2 लाख दर सैलरी तक 1 लाख करे दरकार 1 लाख टा 50,000 टा होची 40,000 40,000 टा होची 30,000 ए सब 1 लाख सैलरी नहीं ओडिशा 25-25 ओडिशा गवर्नमेंट बजेट रे खर्च ऑफ फॉर 32,571 करोड़ फॉर सैलरी दरम फॉर मोस्ट रिसेंट 25-26 बजेट रे गवर्नमेंट हैज कंबाइंड सैलरी पेंशन एंड अदर रेवेन्यू 1,81,000 टका सैलरी रे खर्च पेंशन रे भत्ता रे खर्च करछि आ जो रेवेन्यू जो खर्च करछि 1,81,000 2,90,000 कोटी 3 लाख कोटी बजेट रु 1,81,000 होची सैलरी पेंशन रे जाउची भत्ता रे गवर्नमेंट कौन माने किछि लोक ओडिसा रे केते 5-6 लाख 7 लाख लोक दरमा पाउछन 6 लाख परिवार लक्षे माने 2 लाख कोटी माने 3 भाग रु भाग्य नै उछंती दरमा व्हाट इज बेनिफिट ऑफ ओडिसा रे कोन हबो सैलरी एक्सपेंस होची बाहर करी आनी सेतिर जाउची 10% माने 30,000 कोटी टका जाउची 35,000 कोटी टका माने शुद्ध पे करिया रे शुद्धर इंटरेस्ट शुद्ध किछि भारत रे पे करा हेनी आज पर्यंत ऋण सुजा जायनी 66,000 टोटल एक्सपेंडिचर खर्च डेप्ट माने ऋण छाड़ी के डेप्ट रिपेमेंट सेटा 30,000 कोटी टका हेल्थ केयर होची 23,000 कोटी 635 सेमते बड़ मेडिकल सब अछि बड़ नर्सिंग होम डिजास्टर 4,000 कोटी टका जो प्राकृतिक दुर्विपाक लोन थिला राइजिंग डेप्ट 2 लाख 2017 थिला 74 लाख 14 थिला 50 लाख 18 82 19 रे 90 ओडिया रे हला 100 लाख 2021 रे हला 121 लाख माने 21 लाख आइला लोन 2022 रे लाख 35 जो 135 2023 रे 152 माने 20 लाख कोटी लोन आसला 2024 रे लाख 68 पुणी आसला 20 लाख कोटी लोन 2025 रे लाख 81 पुणी आसला 20 लाख 15 लाख बजेट जाउची कड़े
ଲୋକଠୁ ଆଦାୟ ହେଉଛି ପୁଣି 12 ଲକ୍ଷ 20 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ବର୍ତ୍ତମାନ 50 ଲକ୍ଷରୁ 130 ମାନେ 130 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ଲୋନ୍ ହେଇଗଲା 10 ବର୍ଷରେ। ଆଗେ ଥିଲା 50 ଲକ୍ଷ ପାଖାପାଖି ଲୋନ୍। ଏତେ ଟଙ୍କା ଆଦାୟ ହେଉଛି GST ପଇସା ଯାଉଛି କୁଆଡ଼େ? ଦେଶ ସୁଝିପାରିବ ଆଜି ମଧ୍ୟ ଦେଶ ସୁଝି ପାରିଲାନି। ଆଜି 181,000 କୋଟି ଟଙ୍କା ଲୋନ୍ ହେଇଗଲା ଖାଲି ସୁଧ ଦେଉଛନ୍ତି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଲୋନ୍ କେବେ ସୁଝିବ? କହୁଛି 200 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ଭାରତରେ ଲୋନ୍ ହେଇଗଲାଣି। ଆଗେ ଥିଲା 50 ଲକ୍ଷ 2019 18ରେ ଥିଲା 93 ଲକ୍ଷ 14ରେ ଥିଲା 50 ଲକ୍ଷ 14ରୁ 19 18ରେ ହେଲା 93 ଲକ୍ଷ 33 ଲକ୍ଷ ଅଧିକ ଆସିଲା 19ରେ 105 20ରେ 121 22ରେ 138 23ରେ 156 ସବୁ 20 23ରେ 156 24ରେ 171 25ରେ 185 24ରେ 25ରେ 200 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା କେବେ ସୁଝିବ? when will recover our loan? ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଆମାଉଣ୍ଟ ଆମେ ଦେଇପାରୁନି ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଦେଇପାରୁନି ସୁଧଟା ମୂଳ କ୍ୟାପିଟାଲ ୱିଲ୍ କେବେ ସୁଝିପାରିବାନି। 150 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ମାନେ ପ୍ରତିବର୍ଷ ବଜେଟରେ GST ସବୁ ଆଦାୟ ହେଉଛି ସବୁ ଟ୍ୟାକ୍ସ ପେଟ୍ରୋଲ 140-50 ଟଙ୍କା ଜାଗାରେ 100 ଟଙ୍କା ତାହେଲେ ଦେଶ କେମିତି ବଞ୍ଚିବ? ମାନେ ମୁଣ୍ଡ ପିଛା ବିଭକ୍ତ କହୁଛି 150 ଆଦାନୀକୁ 45,000 କୋଟି ଟଙ୍କା ଛାଡ଼ କରାଯାଉଛି 50,000 ଟଙ୍କା କେତେ ସମୟ 10,000 ଟଙ୍କା ଜମାଲା 20,000 ଟଙ୍କା ଏବେ 17-18 ଲକ୍ଷ ଛାଡ଼ କରାଯାଇଛି 17-18 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ଲୋକଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରୁ 500 50 400 କେହି ପାଟି ଫିଟାଉନାହାନ୍ତି ପଇସା ଲୁଟିକି ନେଉଛନ୍ତି ବ୍ୟାଙ୍କ ବାଲା ସମସ୍ତ ଆକାଉଣ୍ଟରୁ କାଟୁଛନ୍ତି। ଭାରତରେ କେତେ କୋଟି ମିନିମମ୍ 40-50 କୋଟି ଆକାଉଣ୍ଟ 30 କୋଟି ଆକାଉଣ୍ଟ 30 କୋଟି ଆକାଉଣ୍ଟ 10 ଟଙ୍କା କାଟିଲେ ହେଉଛି 3,000 କୋଟି ତେଣୁ 3,000 4,000 5,000 କୋଟି ସବୁ ଏମିତି ଆଦାୟ କରୁଛନ୍ତି କି ବଡ଼ ଲୋକଙ୍କୁ ଦିଆଯାଉଛି। ପିପୁଲ ଖାଲି 500 ଟଙ୍କା ଭୋଟ ଦେଉଛନ୍ତି ନେଭର ଥିଙ୍କିଂ ଆବାଉଟ୍ କଣ୍ଟ୍ରିଜ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ନଟ୍ ଇଲେକ୍ସନ୍ସ। ଲୋନ୍ ହେଉଛି ଇଣ୍ଡିଆ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଟୋଟାଲ ଡେପ୍ଟ ହେଉଛି ଇଣ୍ଟରନାଲ ଏକ୍ସଟର୍ନାଲ ହେଉଛି 2 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ଧର ଯେଉଁ 200 ଲକ୍ଷ 181 ଆରାଉଣ୍ଡ 2.1 ଟ୍ରିଲିୟନ୍ କହୁଛନ୍ତି ଆମର ଇକୋନୋମି ହେଉଛି 4 ଟ୍ରିଲିୟନ୍ 3.7 ଟ୍ରିଲିୟନ୍ ତା ଦେହରୁ 2 ଟ୍ରିଲିୟନ୍ ହେଉଛି ଲୋନ୍ ତାମାନେ 1 ଟ୍ରିଲିୟନ୍ ଆମର ଇକୋନୋମି 1.5 ଟ୍ରିଲିୟନ୍ 2.1 ଟ୍ରିଲିୟନ୍ ହେଉଛି ଲୋନ୍ ମାନେ 200 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ଆମର ହେଉଛି 370 ଲକ୍ଷ କୋଟି ଆଉ 170 ଲକ୍ଷ କୋଟି ଆମର କେବଳ ୱାର୍ଲଡର 10th ଇକୋନୋମି ହେବ ଯାଇକି 12th ଇକୋନୋମି ପ୍ରୋଜେକ୍ସନ୍ 157 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ବର୍ତ୍ତମାନ 2026ରେ 200 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା ମେନଲି ଇଣ୍ଟରନାଲ ବରୋଇଂସ୍ ଏକ୍ସଟର୍ନାଲ ବରୋଇଂସ୍ ଆଣିଛନ୍ତି ଲୋନ୍ 736 ବିଲିୟନ୍ ଆଉ ସ୍ୱିସ୍ ବ୍ୟାଙ୍କରେ କେତେ ଅଛି ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ୱିସ୍ ବ୍ୟାଙ୍କରେ ସେ ପଇସା ଆଣିଲେ ବି 50,000 1 ଲକ୍ଷ କୋଟି ହେଇଯାଏ।